जी हाँ, ग्राम पंचायत राज भलुआ बुजुर्ग से मुखिया पद के प्रत्याशी श्री सुधीर पांडे जी जेकर चुनाव चिन्ह बा काठ गाड़ी छाप। जी हाँ, काठ गाड़ी छाप जौन की क्रम संख्या 11 पर बा। और रउआ लोग से विनती बा, आग्रह बा, निवेदन बा कि यहाँ के भारी से भारी मत दे के विजयी बनावे के बा। दोसरा के फेरा में ना आई हो, काठ गाड़ी छापा बापो बटन दबाई हो, सुधीर बाबा के जीत हो। ना भूले के बा ना भुलाए के बा, जे भूलल बा ओकरो के बताए के बा। जी हाँ, काठ गाड़ी छाप पर बटन दबा के और श्री सुधीर पांडे जी के भारी मत से विजयी बनावे के बा। जे मिलियो कला से बताई हा, सुधीर बाबा के विजयी बनई हा। अब की जीत वाला माला कोई रोई हा हो, ए हमर प्रिया खाला तू किरिया, दोसरा के फेरा में ना आई हा हो, काठ गाड़ी छापा बापो बटन दबाई हो, सुधीर पांडे के जीत हो। जी हाँ, ग्राम पंचायत राज भलुआ बुजुर्ग से मुखिया पद के प्रत्याशी श्री सुधीर पांडे जी जेकर चुनाव चिन्ह बा काठ गाड़ी छाप। जी हाँ, काठ गाड़ी छाप जौन की क्रम संख्या 11 पर बा। और रउआ लोग से विनती बा, आग्रह बा, निवेदन बा कि यहाँ के भारी से भारी मत दे के विजयी बनावे के बा। काठ गाड़ी छापा हवे उनकर निशानिया, ओही पर बटन दबाई है धनिया। वोट देबे के कहवा बताई हो, ए हमर प्रिया खाला तू किरिया, दोसरा के झांसा में ना आई हो, काठ गाड़ी छापा बापो बटन दबाई हो, सुधीर बाबा के जीत हो। सुनो पिया ना अकेला में जी, अब नहीं पड़ना झमेला में जी। ए जी का सुनो पिया ना अकेला में जी, अब नहीं पड़ना झमेला में जी।